ई ह हायर के डीप फ्रीजर। एमे दिक्कत कंप्रेसर के रहल। कंप्रेसर एमे हाई एम्पेयर बा। त बिना देरी कइले कंप्रेसर निकालनी। कंप्रेसर निकाले के बाद नया कंप्रेसर लगा के फ्लश करनी। फ्लश करे के बाद एमे ब्रेजिंग कर देनी। ब्रेजिंग हो गइल खूब बढ़िया से। त एमे वैक्यूम करके गैस डालनी। गैस अच्छा से फिल हो गइल तो एकर चेक करनी कि हीटिंग कैसन बा। कंडेंसर के हीटिंग खूब बढ़िया आवत रहे। तो ऊपर से फिर कूलिंग चेक करनी। एकदम डीप फ्रीजर प्रॉपर वर्क करत रहे। कस्टमर बोलनी कि हाँ अब बढ़िया काम करता है। तो निकलनी अपना दूसरा कंप्लेन की ओर। आपका धन्यवाद।